बेटी, आ गया। ले बेटा, बैठ जा दादा धोरै थोड़ी देर। बैठ जा बेटा। उरा ना बैठाओ, भीतर चला जाएगा ये तो। भीतर जान दे, इसकी माँ फेर सुनावैगी। अरे दादा धोरै बैठ जाएगा आपके धोरै थोड़ी बहुत देर। कोई बात ना, कोई बात ना, चालण दे, के बात हो। वा तो सै कोनी उरै। कित गई? वो कड़ै गई? छो में गई सै भाजी भाजी, न्यू बोली थाना में जाऊं सूं, इब बताऊंगी मैं के कर सकूं सूं। ले भाई। या ए कसर थी। ले जेली अर कर पटवेली। अरे ठीक ठाक आई थी उड़ै तै, मन्नै बतलाया था मैं उसकी गेल्यां, जब तो वा चुपचाप घर नै आ गई थी, इतनी वार में वा थाने में भी पहुंच गई। तो बाबू ठीक ठाक घर नै आई थी, दिमाग तो ठिकाणै ना था, उन्नै तो करणा था यो काम, आज कर लेगी। चलो, जो भी होया, अच्छा होया। इसमें अच्छा के होया? अरे आज ना तो काल होणा है, कर लेण दे, किम करेगी वा। तू जाके छोरे के कपड़े बदल दे, उन्नै रोटी राटी दे दे एक बार। बाबू, देख लियो के करोगे। बेटी, मन्नै तो के देखणा है भाई, मेरी तो इज्जत का तमनै ना कति सही सुथरे झंडे ला राखे हैं। पर बाबू, न्यू और कह है अक अच्छा होया, घर की इज्जत थाने में जांदी अच्छी हो के? भाई, नाक पै माखी मत बैठण दिए कति, कोई बात मत मानिए। तेरे तै मन्नै कई बार समझा राखी है, मन्नै तेरे तै इब भी कही थी, अरे आग तै आग नहीं बुझा करती, अरे माड़ा मंदा रह लिया कर, ठीक है, लेकिन वा भी तो भाई, वा भी कोन्या मानै असल में, तू ना मानता तो वा क्यों मानेगी? ये तो झंडे बंध गए तेरे, आज तो पुलिस ना आई थी इस बार नै। भाई, आओगी। आओ तो आओ भाई, 360 बै आओ। अरे मन्नै नहीं। पुलिस सै तो सै, वे भी तो माणस सैं, के बात होगी? इज्जतदार घरां के माणस सैं, पुलिस ना होगी? अरे तो फिर मन्नै कोई कसूर करया हो तो मेरे घर नै आवै ना, ये मन्नै कोई कसूर नहीं कर रखा, मेरे बारणे आगे पुलिस की जिप्सी आण का मतलब के होया? तो तन्नै के ठा के ले ज्या हैं? मन्नै ठा के कोन्या ले जा, पड़ोसियां की आंख मूंद री है कि मैं उनके दीदे फोड़ दूं, वे देखेंगे कोई ना कोई बात हुई होगी, जब तो पुलिस आई है। अरे क्यों मेरी इज्जत की बेकदरी कर रखी है रे तुमने? हाँ, हाँ, थमने बहुत इज्जत कमा रखी है, मैं उड़ाण लग रहा हूँ, इज्जत के झंडे गाड़ रखे थमने। कसर कित रह रही है भाई, इसमें न्यू बता दे। अरे तो के जरूरी पीसीआर आवैगी, हैं? इन्नै वा राजी, इन्नै मैं राजी, बता, के करेगा काजी? भाई, तमने जो करणा हो वो करो, मन्नै अपणा फर्ज दिया निभा, थारा ब्याह मन्नै करवा दिया था, इब तमने भाई आपस में निभाणी है, अपणी जिंदगी आगे बढ़ाणी है तो ठीक, अर नहीं बढ़ाणी है तो भाई तम जाणो और थारा जाणे काम। बाबू, इननै जिंदगी ना निभाणी, इननै तो बात बढ़ाणी है। भाई, सीधी बात सै, मेरे तले रह के काम करेगी तो घर में रह सके है, नहीं तो या गली पड़ी। तेरे तले क्यों रहेगी भाई? तू के चाहवै है, के चाहवै है तू? वा कोई नौकरानी आ रही है इस घर में, हैं? जितना तेरा हक सै ना, उतना उसका भी हक सै इस घर पे। मेरे बळकै तै बध के है वा। कह्या तो मान सके, जा बळ कह्या आदमी मर्द कहे, ऊं बळ तो चाल सके है। तू मान्या करे कह्या जो वा मानेगी? मैं उसको गुलाम सूं। तो वा तेरी गुलाम सै। लुगाई नै रहणा पड़े है अर नीचे होकर रहणा पड़े है। या कोई बात ना होती, या कोई बात ना होती। तेरा है ना, यो गुरूर, यो घमंड, यो गुमान, यो अभिमान, यो एक दिन तन्नै ना नीचा दिखावैगा, ध्यान राखिए। आज मैं समझाऊं हूँ, तड़के तेरे इसी ठोकर लागेगी, तेरे को ना समझाणिया पाया ना, अर तेरी जिंदगी खराब हो जाएगी। हाँ भाई, दो टाइम की रोटी दे सके है? एक बात बता, इतना प्यार तै मेरे तै बोलण लाग रह्या, भाभी तै बोल ले, घर सुथरी ढाळ बस्या रह जा। दो टाइम की रोटियां का तो तन्नै इतना, अक भाई मर जांगा भूखा और मन्नै रोटी भी चाहिए। अरे घर चलावण खातर तन्नै बीरबानी कोन्या चाहिए? अरे उसके बारे में भी सोच ले। जब बढ़िया तरियां रहवै तन्नै वा ए ना पो पो के खुआया करे। इसी चंडाल लुगाई का मैं के करूंगा, जब देखता ही सांस घुट जाए मेरा। भाई, दोनों एक से हो, कोई सा कम ना है। बता, एक बालक सै, तम दो जणे हो, अरे तम तीन तो माणस हो रे। यो छोरा है, यो अपणा स्कूल में चल्या जाए, इस बालक नै किमे बेरा भी कोन्या। थारी इन हरकतां तै इस बालक का भविष्य कति बर्बाद होता दिखण लाग रहा है मन्नै। बाबू, तू ए समझा ले, मेरी तो के मानना था। भाई, मन्नै नहीं बेरा, मैं तो आगे ना पाछे भाई, जो होगी देखी जागी। मन्नै तो भाई अपणा फर्ज पूरा करणा था, कर दिया। जड़ै कहोगे उड़ै पहुंच जांगा भाई, जड़ै गूठा टिकवाओगे उड़ै गूठा टेकण नै तैयार, रुपया लवाओगे उड़ै रुपया लावण नै तैयार। भाई, तमनै रहणा। ठीक सै बाबू, ठीक सै, ठीक सै, धन्यवाद इतना बताण खातर। ये लेसरा तो मैं पक लिया कति। हाँ भाई, ठीक सै। बाप तो तेरी देही का कुत्ता है ना, उसे का खाओ और उसे के ऊपर डराओ हो। उसके बाप के होटल में तमनै रोटी टाइम पे चाह री है, ठीक है, जा तो तमनै बात आ री है, तमनै बेरा पड़ जाएगा जिस दिन मैं पां पसार जाऊंगा। एक पैसे का भी कर्जा नहीं है मेरे ऊपर, मन्नै अपणी जरूरत मारी है, और जरूरत मार मार के जब यो घर आगे चलाया है, तमनै के बेरा भाई, ठीक सै। दे आई के कंप्लेंट थानेदारनी? हाँ, दे आई। 6 महीना का टाइम दिया है बस। क्यूकर न क्यूकर ये 6 महीने लिकड़ जा, मेरा पेंडा छूट जाएगा। धाप रही हूँ मैं तेरे तै कति। क्यूँ छोरा नै सेधण लाग रही है, सो क्यूँ जाण दे नै। रजत, सो जा बेटा। मैं कोन्या सोऊं थारे धोरै, मैं दादा कन सोऊंगा। रजत। अरे बेटा, बात सुण। ठीक सै बेटा, बढ़िया है। औलाद भी पैंडा छुटाण नै हो रही है। अरे तू पैंडा कद छोड़ के जागी? 6 महीने तो घणे बता दिए। मैं तो चली जांगी, चली जांगी, शकल भी ना दिखाऊं कदे। क्यूँ रिक्का है, पड़ जा चुपचाप। उस तै पहले चली जा तू। उस तै पहले चली जाऊं, जब मेरे बस की हो तो। मैं तो आज लिकड़ जाऊं। क्यों? किसने रोक रखी है? या गली पड़ी अर यो राह पड़्या, जा। बस, अपणे कर्मां नै रुक रही हूँ। हाँ, मजबूरी है। कर्म शौक कोन्या, तेरी तो मन्नै शकल भी देखी अच्छी कोन लागे। कर्मां, तेरे घर का कर्म बेरा तेरे, नहीं कद्दे बुला ले, आजा बेटी, इतनी तंग होती तो। तेरे घर के राख के राजी कोनी, अर दिखा दूंगा। यो थूक तो बिखेरे ना, मेरा मुंह पाके पड़ा है, अर सो जा चुपचाप। थूक पड़ा है, भगवान के ऊपर ये छत गेर दे ना, कलेश कटे। हाँ, तो तू भी तो गेले मरेगा। अरे मैं तो ड्यूटी पर जाऊंगा, जब पड़नी चाहिए। हाँ, करा तू ड्यूटी। तेरे जिसे कमाण लाग जाएंगे ना, तो देश बेरोजगार कोन रहेगा। इब रात नै छित के मानेगी के? अक मैं तेरा डट जाएगी। बहम ना पालिए, समझ गया? अरे बेशरम। एक आधी ओट लूं, इसका मतलब यो कोनी। खाई जागी, पिटी जागी, बक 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 बक, 24 घंटा लागी रहेगी। कत्ती बेशरम हो रही है। तो तन्नै तो तेरे बाप की इज्जत का लिहाज कोनी, कम से कम मैं तो कर ल्यूं। अरे तन्नै क्या लिहाज सै? तेरे घर के को बुझ जाने। सो जा चुपचाप, कई बार होगी है। सो जा चुपचाप। वो एक छोरा था, वो और भगा दिया रात है। क्यूकर नासां नै फुलावै है, रिंगट की तै सांड। पड़ी रह। दादा। रजत, बेटा, के बात होगी? सोया नहीं? उड़ै मम्मी पापा लड़न लाग रहे हैं। ओहो, अच्छा। कोई बात ना बेटा, तू इन बातां पे ध्यान मत दिया कर, ठीक सै ना? मैं आप कन आ गया उड़ै तो। हाँ, मेरे धोरै आ जाया कर, मेरे धोरै सोया कर, बल्कि तू, है? मम्मी पापा धोरै मत सोया कर, मेरे धोरै रहा कर। अच्छा, तेरी पढ़ाई किसी चाल रही है? ठीक है। ठीक चाल रही है, हैं? पढ़ाई में ध्यान सै ना? दादा, मम्मी पापा क्यों लड़ जाया करें हमेशा? ना बेटा, कुछ ना होता, ये लड़ाई बड़ाई नहीं करया करते हैं। तेरे मम्मी पापा तो बावले हैं, बता क्यों लड़े हैं? बेटा, तू तो क्लास में किसी की गेल्या नहीं लड़े सै ना? ना दादा, मैं कोन लड़ूं, मेरे तो बहुत सारे दोस्त हैं। हाँ, बड़ा स्याणा मेरा बेटा। अच्छा, खेल कूद में भी ध्यान सै ना? ठीक सै। अच्छा, तेरा वो ट्रैक सूट वो पाट रहा था, वो काख में तो तेरी माँ पे सिमवा लिया था ना वो? हाँ, ठीक सै, कोई बात ना, मेरे बेटे नै तड़कै ना एक और नया ट्रैक सूट दिवा ल्याऊंगा। ठीक सै, रोटी पाणी खा ली थी ना ठीक ठाक? हैं? हाँ दादा, खा ली थी। के बात, तबीयत ठीक सै? हाँ, ठीक है। अच्छा, ठीक सै। सो जा मेरा बेटा, मेरे धोरै सो जा, जा। चिंता मत करया कर, हैं? सुथरी तरियां दाऊं लोट बेटा। ले मेरे हाथ पे लोट जा, तकिया कोन्या तै। आजा, और तड़ो। हाँ, बस। सिर पकड़ के बैठ गया। बेरा तो मन्नै भी सै, क्यों दुखै है तेरा सिर। इब न्यू बता, राह के करां इस बात का? करणा के है? मेरी एक बात मानेगी? के? भाभी तै तू बात करके देख ले, जब मान जावै तो। वे तो तैयारी कर रहे हैं, आज साइन करवा आवां अर बस पैंडा छुट जाए इन दोनों का। अपणा तो पैंडा छुटा लेंगे ये, अर आगे के बणेगी, उसकी सोच सै इननै किमे भी? या ही मैं सोचूं हूँ, वो छोटा छोरा सै, वो क्यां कै लागेगा? अर बाळक नै तो दोनों चीज चाहिए, माँ भी अर बाप भी। इतनी सोचां नै तो यो कदम ठावां ही कोनी यार। अरे कम तै कम खुद कानी तो उस बाळक कानी तो देख ले। बेरा ना, या ही समझ में ना आ रही उनकै। उनका ही तो बाळक सै, पड़ोसियां का थोड़ी ना सै। अरे हमनै इतनी सोच रह जा है, उनका तो खुद का जाम्योड़ा है, उननै अपणै तै घणी होणी चाहिए, पर ना। इब के करूँ, न्यू तो बता। करे के, मैं भाई तै बात करूँ हूँ अर तू भाभी तै बात कर। यो आखिरी तीर और चला के देख ल्यां हां, जब बात बण जा तै। मैं तो पहले भी कर चुकी, ले तू कह सै तो फेर कर ल्यूंगी, जा तू भी बतळा ले उसतै। भाई सै कित्त, बेरा तो? ऊपर जा रहा सै। कोई ना, मैं करूँ भाई तै बात। अर समझाण की कोशिश करिए। भाभी मान गई तो भाई ने तो आपे मना लूँगा मैं। ठीक सै, करूँ सूं बात। हाँ भाई। आ गया भाई, मैं तो जमा ही चिंता मुक्त होए बैठा है। मन्ने क्या चिंता है? अच्छा, क्यां की कोनी है? भाई, इब भी सोच ले। और कोई मैटर में बात कर सके है? मैटर तो और घर में सै ही कोन्या कोई इसके अलावा। तो बस जिकरा बंद कर तो। तेरा जिकरा बंद करया तै बात खत्म हो जाएगी के? तो बात बढ़ाणी भी क्यों है? हाँ, तो फिर इस बात ने उरे भी बंद कर सको समझौता करके ने। भाई, तीर तो कमान में तै निकल लिया, अर तीर अर राज का लियोड़ा फैसला कदे मुड़्या नहीं करया करते। भाई, तेरी मर्जी है, मैं तो बस तन्ने आखिरी बार समझाण आया था। अरे बस यार रे, पका राखे हो थमने कती। मेरे सिर पे मत चढ़े भाई। तो फिर क्यों मैटर ठाए हांडण लाग रहा है सिर के ऊपर इन्ने? ठीक। मेरा भड़क कोनी यार, तू क्यों भड़क लेण लाग इतनी यार तू सुरेश यार, क्यों मेरा दिमाग की। ठीक सै, गलती मेरे पे होगी भाई, जो तेरे पे समझाण आ गया। तो मत समझाओ ना, कौन का मन्ने समझाओ? दिमाग खराब। ठीक है, आज पैंडा छूट जाएगा बस। आगे तो ना मैं टेंशन में रहूंगी अर ना ये रहेंगे कोई। मेरी वजह ते ही सब किमे खराब हो रहा है। प्रिया। हाँ बेबे। एक बार और सोच ले। इब के सोचणा है? सोचण ने तो दिए थे 6 महीने, पर किमे कोनी होया ना, फिर एक दिन में के होगा? कुछ कोनी होगा। बेबे, बेरा सै मन्ने, 6 महीने सोच लिया तन्ने, पर एक बार तेरा छोरा कानी देख, मैं उसकी कहूँ सूं, उसके बारे में भी तो सोच। बेबे, के सोचूं उसकी? उसके कारण ये रहे थम सारे, उसका बाप रह्या, उसका दादा, सब हो थम। सोचणी तो मन्ने मेरी है, अब मेरा के होगा? ए, माँ तो माँ हो सै, हैं? हम तो काका काकी सां, के उसने तेरी याद कोनी आओगी? कोई बात ना, फिर मैं अपने गैल ले जांगी। अच्छा, तू गैल ले जाएगी, फिर बात सुलझ जाएगी? फिर उसने बाप भी चाहिएगा, वो कित तै ल्या के देगी? जब बाप की जरूरत होगी तो बाप धोरे रह लेगा, और माँ की जरूरत होगी तो मेरे धोरे रह लेगा। अच्छा बेबे, या उम्मीद ना थी तेरे तै। तू तो साफ साफ न्यू कहण लाग रही है अक उसके दो टुकड़े कर द्यो। उम्मीदां का के है, उम्मीद तो मन्ने भी ना थी कि मेरे गैल इसी बात बन जाएगी, पर बन गई ना। ना बेबे, किमे कोनी बणी, अर इबे भी हाथ में बात सै, ठीक है, अर सुलझा ले इस बात ने। ना ना, एक बात बता, 1 घंटे का टेम बचा है, तू आड़े ही सोच ले। जब बात सुलझाण की जी में होती ना, तो 6 महीने सुलझाण खातर ही दिए थे। प्रिया, मन्ने भी तेरा चेहरा पढ़ लिया, जाण का जी तेरा भी ना करता, ठीक? बेबे, खुद का घर उजाड़न का जी किसे का कोन करया करे, पर वाए बात है, अच्छाई अच्छाई नहीं, बुराई भी देखनी चाहिए। प्यार ए नहीं, माणस की हरकत भी देखनी चाहिए। ठीक सै बेबे, थम तो दोनों लोग लुगाई फैसला करके बैठे सो, हम तो घर में फालतू सां, किसे की ना सुनते थम तो। कोई बात ना, सुलझाण में सब आगे आवे हैं, पर जब ऊपर नीचे तै बोल पड़े अर हाथ उठे ना, जब दोनों में कमी लिकड़े है। आए तू न्यू बता, हमने कदे तेरा साथ कोन दिया, हैं? हम तो तेरे कानी बोलां हां, वो म्हारे घर का सै, तो हम उसने ही समझावां सां। बस, मन्ने तलाक लेणा है, बात या है सीधी। मेरे तै बात करण का कोई फायदा कोनी। अर अगर उरे समझाण का उस्ता आई है, समझा दूंगी अर समझ जाएगी, तो बेशक तै जा, अपणा टेम खराब ना कर। ठीक सै बेबे, ना माने तो, पर एक बार छोरा कानी देख ले, उस तै बूझ ले, उनने के चाहिए। उसने ज्ञान कोनी, वो बाळक सै इब्बे, उसने कोन बेरा ये तलाक डाइवोर्स ये के हो। हाँ तो न्यू तो कहूँ सूं मैं, उस बाळक ने ना बेरा अक मम्मी पापा क्यूँ लड़े सै, तलाक क्यूँ लिया करे, अर तलाक होया पाछे के होया करे, उस छोरा ने ना बेरा। कोई बात ना, तो बड्डा हो जब समझा दियो अक तेरी मम्मी बेकार थी, शाम ने बोल्या करती, बता दियो मेरे बारे में बुरी बुरी, समझ जाएगा। ना बेबे, हम तो को तने बुरी कहते ना, हमने तो दाऊं अच्छी लागे, जब तक कहवां हां, तेरा घर सै अर म्हारे साथे रह, कित्ते ना जावे तू। ना बेबे, इब कोई फायदा कोनी, ना इब टेम। ठीक सै बेबे, ना ही मानने तो कह्या करे, आपा दुश्मन होया करे। इब तू खुद की दुश्मन खुद बन रही सै, तो मैं के करूं? यो ज्ञान तो मन्ने भी घणा ही देणा हो है, कितना ही दुआ ल्यो, पर जिस पे बीते है ना, उसे नै बेरा पटै है। बस ये 1 घंटे और लिकड़ जा, फिर मैं इस घर तै चली ए जाऊंगी। प्रिया। हाँ। चल फिर, टाइम होण लाग रह्या सै। चलो, ले। ये शाल ले ले, ठंड हो रही सै। चलां भाई? चल भाई। चल फिर, हो खड़्या। आजा। दादा। हाँ बेटा। मन्नै छोड़ के जाओगे अकेला नै? ना बेटा, क्यों छोड़ के जाऊंगा? एकला थोड़ी छोड़ के जाऊंगा, मेरे बेटे नै गेले ले चलूंगा। दादा, आज के बाद मम्मी पापा अलग अलग हो जावेंगे? बताओ ना दादा। ना, ना, ना बेटा, इसी बात नहीं कहा करते, हैं? तो मम्मी पापा तलाक ले रहे? ना बेटा, तलाक का मतलब यो कोन्या होता, तन्नै कोन्या बेरा इसका। ना बाबा, मन्नै देख्या था फोन में, यो ही हो है। क्योंकि तलाक होण के बाद है ना, रिश्ता खत्म हो जाया करै, फिर एक दूसरे के साथ कोनी रह्या करै। अब बेटा, तन्नै के बेरा इन बातां का? मैंने फोन में देखा था। अच्छा, अच्छा, न्यू बता मेरा बेटा, फिर बेटा तू मम्मी गेल्या रहेगा अक पापा की गेल्या रहेगा? मैं तो दोनों गेल रहूंगा, मेरा जी कोनी लागे ना मम्मी बिना ना पापा बिना। अच्छा, चलो ठीक सै, कोई बात ना, चल चलांगे, हैं? आगे चल बेटा, खड़ा। चलो बाबू। हाँ, चलो भाई, भाई, खाट ला दो। आ जाओ। आ जा बेटा। आ जाओ। यो तलाक ना हो सकै। अरे क्यों, के बात होगी भाई बे? भाई वो वकील थारी थारी खातर ना बैठ्या, और भतेरे केस सैं उसके धोरै। मन्नै माफ कर दे बेटा, मैं अपणी गलतियां की सजा तन्नै देण लाग रह्या था, पर मैं इब या गलती ना करूं। हाँ बेटा, म्हारी जिंदगी अगर इब खराब है तो तलाक के बाद कौन सी सही हो जाएगी, और भी ज्यादा खराब होगी। हम तेरी जिंदगी क्यों खराब करां? तलाक तै बढ़िया तो समझौता है, चाहे वो कितने टेम में हो। ना प्रिया, मन्नै बस तू माफ कर दे। मन्नै बस अपणा ईगो ऊपर राख्या और तू उसके नीचे। मैं आज के बाद अपणा ईगो छोड़ दूंगा। मन्नै भी माफ कर दो जी। कदे आपनै पति होण की इज्जत नी दी, कदे आपकी कदर नी करी। आप एक बोल्या करते तो बदला में चार सुणाया करती। मन्नै लुगाई होण का फर्ज कदे नी निभाया। अर आग्गै तै कोई गलती नी करूं, मन्नै माफ कर दो। कोई बात नहीं प्रिया, गलती तेरी भी थी अर गलती मेरी भी थी। मैं अपणी गलतियां नै मानूं हूँ, आग्गै तै तन्नै कोई भी शिकायत का मौका नहीं दूंगा। बेटा, बहू, ए बेटी, फेर सोच लो। बस बाबू, सोच लिया, अर जो करणा था वो कर लिया। बेटा, या बात तो मैं थारे तै पहले कह्या ए ना करता। देख बेटा, आपस में थोड़ी मोटी धणी बीरां की नोक झोंक, थोड़ा हो ऊपरा तली, या चलती रह्या करै, लेकिन इसका ये मतलब कती नहीं होता अक भाई रिश्ता तोड़ के अर कती न्यारा हो जाणा। अरे, इस बालक के भविष्य के बारे में भी तो कुछ सोचते, इब भी तो थारे दिमाग में आई या बात। जीजी, ठीक कहै बाबू, समझौता तो करणा ही था। बाहर करोगे, दुनिया तमाशा देखेगी। अच्छा है ना, घर में ही समझौता कर लिया। ना बेबे, हम समझौता के साथ नहीं, खुशी खुशी जिंदगी बितावांगे। ठीक सै मेरी बेटी। मेरा बेटा, जब थारै समझ में आगी ना, अर तब बड़ी अच्छी बात है। देर आवै, दुरुस्त आवै, जोड़ बाद में जागै, जोड़ में सवेरा हो जाया करै, है ना? चलो, ये भीतर चलो, अपणा काम कर ल्यो। अर किमे ए बेटी, बहू, किमे मीठा मीठा बणा ल्यो आज, हैं? ठीक सै बाबू। चलो। दोबारा ब्याह है बाबू आज।